जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन हा? त आप मन के आशा लग देसी जी ब्लॉग में बहुत बहुत स्वागत हे। त हमन तैयार हो गए हन संगवारी हो, देखो हमन अपन गाँव जाए बर निकलत हन। त चलो फिर आप मन ला भी हमर गाँव घुमाथन। हमर मन साथ लास्ट तक बने रहो। चलो दोस्तों, हमर गाँव संगवारी हो, हमर गाँव जात हन, हमर गाँव में जात हन त बड़ा मजा आथे। त बने रहा हमर साथ, हमर गाँव के सुंदर दृश्य देखे। चलो। त देखो संगवारी हो, मैं एमे कंघी करत हव, त लइका मन तैयार हो गए हे। एमन तैयार होके बोरियावत हे, है नहीं, देख सकथव आप मन ह। त मैं सोचेंव चलो आप मन ला दिखा भी देथंव, एमन तैयार हो गए हवय। मोरे लेट रहिस हे क्योंकि खाना पीना सब बनाए संगवारी हो, बर्तन तन साफ करे हव। त हमर मन के त काम ही रहिथे महिला मन के। मस्त लग रही हूँ मैं। चल। ये सेम, सेम, सेम। कहाँ जा रहे हो बच्चों? गाँव जा रहे हो? Very good. पढ़ाई कब करोगे? जब देखो घूमते रहते हो। पढ़ाई तो मेरा पूरा कंप्लीट। मेरा भी पूरा कंप्लीट। मेरा भी कंप्लीट है। मिला था। तेरा आँख में चश्मे, तोर आँखी में ये का बोलथे, पंखा घूमत हे दोनों आँखी में। चलो जी। चल बेबी। कीचड़ में नहीं चलूँ, है ना? तो पैंट गंदा हो जी पापा के। बैठू तो। चलो, चल बैठ बेटा। चल पहन चश्मा, जल्दी पहन। त देखो संगवारी हो, हमन ह साजा से निकल चुके हन। त एह आधा रास्ता में हे जो बदली देख के हमन ह बहुत घबरा गे हन संगवारी हो। देख सकथव आप मन ह कतका बादल ह एकदम जुड़त हे, जइसे पानी गिरही अइसे। लेकिन मौसम ह खुल गे संगवारी हो, देख सकथव मस्त धूप भी निकल गिस हे। लेकिन हमन डरा गे रहेन, त हम सोचेन चलो आप मन के साथ शेयर कर देथन। ऐसे लगे जैसे कि भीगत भीगत जाबो, लेकिन पानी नहीं गिरिस संगवारी हो। देखो धूप निकल गिस हे, कोरबा पहुँचे हन हमन ह तेकर बाद। तो चलो हमर मन साथ आगे ब्लॉग में बने रहो संगवारी हो, एंजॉय करो। तो देखो संगवारी हो, हमन ह शिवनाथ नदी में रुके हन। अपन घर जाथन त, हमर घर जाथन त रास्ता में पड़थे शिवनाथ नदी। देखो सुझाव मत बेटा। हमें बहुत सारे गांव से जुड़े हैं। ये देखो पीछे साइड हरे। हमें बहुत सारे गांव से जुड़े हैं ना। बहुत सारे गांव से। हाँ, बहुत सारे गांव से जुड़े। देखो संगवारी हो, कतका मस्त लगत हे। हेलो संगवारी हो, देखो सुंदर शिवनाथ नदी के नज़ारा। आसपास के व्यू बहुत ही सुंदर है, बहुत ही आकर्षक है साथी हो। यहाँ पिकनिक स्पॉट के लिए सब आते हैं। आप भी आओ, पिकनिक के मजा लो। बहुत अच्छा लगत हे ना? हाँ। जिंदगी में बिना पिकनिक के मजा नहीं है संगवारी हो, घर में घुसरे घुसरे दिमाग का बोझा बन जाथे। ठीक है, थोड़ा बहुत घूमे बर निकलो। यही है, तेकर सेती हमने थोड़ा थोड़ा हफ्ता 15-20 दिन पीछे निकल जाता घूमे बर, बढ़िया। सीधा आओ बेटा, इधर आओ। गाड़ी ह तो अपन जाथे। ये देखो संगवारी हो, लइका मन ला। देखा संगवारी हो, मोर चश्मा वाला भी हो। अरे, कई लगी सब। ये बेबी चश्मा मार के, चश्मा मार के। उधर नहीं जाइए, तो मना कर रही थी जाने के लिए। तो देखो संगवारी हो, एती बर मंदिर भी है, राम मंदिर बने हे। इस साइड देख सकते हो, शिव मंदिर है। आराम से बेटा, आराम से हो ना, भागो मत। ये देखो संगवारी हो, लइका मन ओ साइड गे हे। आ बेटा, ट्रक आवत हे, आ। अंशु, आ बेटा। त हमला कमेंट सेक्शन में जरूर बताओ संगवारी हो, आप मन ला कैसे लगत हे आज के जो ब्लॉग हे ओला, अउ व्यू भी बताओ। हमला तो बहुत अच्छा लगत हे, नहीं पसंद था। वो पुल है बेटा, पुल, ये जमीन नहीं है, पुल है, हम लोग ऊपर हैं। एकदम से हिल गिस संगवारी हो, तो ये पूरा साइड से। ले पापा दिखाओ। वो तैयार है, हीरो बन के तैयार है। अगर जमीन फट जाएगा तो? मस्त लगा था। मम्मी, पुल फूट जाएगा। अरे देख, काबर इसने बोलत हस तैं भाई? पिक्चर असन करथस का रे? हाँ, पिक्चर असन करत हे। चलो, चलो, चलो भाई, चलो, सही पुल एकदम हिलिस हे, ट्रक ह गिस त। भगवान हे सब ऊपर वाले रक्षा करे बर। मोला नदी एक नंबर लगत हे। तो देखो संगवारी हो, हमन ह पहुँच गए हन अपन घर। तो चलो आप मन ला बाड़ी घुमाथन, ऐसे हो नहीं सका कि आप मन ला बाड़ी नहीं घुमाबो हमर घर आके। तो बहुत अच्छा लगत हे बरसात में, अउ एकदम हरा भरा हो गए हे। तो नींबू पेड़ ला देखत हो संगवारी, बहुत बड़े जन हो गए हे, अउ बहुत बड़े बड़े भी नींबू लगे हे। अउ ये साइड देखो संगवारी हो, ये साइड है हमर कोठार साइड हरे, है ना। ये देखो, ये दे घर हे, ये दे सामने म आंगन हे, बहुत बड़े कोठार हे। ओ मेर सामने एक ठक अउ घर बनत हे, पक्की घर बनत हे, भैया मन बनावत हे। अउ ये देखो, भाजी वाजी सब लगे हवे, फूल भी हे, कनेर के फूल भी हे। ये देखो, बोहार भाजी भी लगे हे हमर घर। अउ जाम के तो गिनतीच नहीं है संगवारी हो, बड़ जाम लगे हवे, है नहीं। अउ गिर गिर के फेंकाए भी हे, कतेक ला खाई इसे भी हो गए हे। त एमे देखो, ज्वार बाजरा त का कहिथे ना, तेनो भी लगे हवे एदे हमर घर में। त ये हर्षू ला बहुत अच्छा लगथे, ओहा जब भी जाथे तब भी ओकरे सन खेले ल धर लेथे ओहा। पिछले बार गर्मी में गे रहे ना संगवारी हो, आप मन के साथ शेयर करे हवन, ओ व्लॉग वीडियो जो है ना हिंदी में बने हवे, तेकर सेती। त अगर आप मन ला देखना होही तो वो भी देख लूहू। त देखो, जाम के गिनतीच नहीं है, बड़ जाम लगे हे संगवारी हो हमर घर। त चलो आप मन एंजॉय करो अउ हमला अच्छा अच्छा से कमेंट जरूर करो। कैसे बेबे, कैसे गोड़ धोवत हा? चिखला गे। कहाँ चिखला हो गए वो भाठा गांव में? इसी बार मटासी माटी है ना। अच्छा, तो इधर अपन, अच्छा, तो देखो संगवारी हो, इधर मटासी माटी बागवानी के लिए करे हवय भैया। तो चलो संगवारी हो, हमन जाथन बिरला। ये देखो हमर घर ला, अब देखात हव। ये देखो हमर गांव के घर हरे करमा। ये देखो, ये किचन हरे। कभी आबो ना संगवारी हो, अउ कभी दिवाली में या राखी बर भी आबो, तब दिखाहूँ आप मन ला अच्छा से। तभी हमन थोड़ा देर के आए हैं। तो चलो हमन जाथन बिरला, और लास्ट तक बने रहो। हाँ, चलो। हाँ। एकर देखो संगवारी हो, हमन ह पहुँच गे हन बिरला। ते में लइका मन बर चप्पल खरीदत हन, त हमन स्पेशल ही लइका मन बर चप्पल खरीदे बर आ रहे हन संगवारी हो, क्योंकि यहाँ अच्छा चप्पल जूता मिलथे। त जिन दुकान से हमन ह चप्पल जूता खरीदत हन संगवारी हो, त वो दुकान वाले भैया ह बंद करके रायपुर चल दे हे। तकर जूता चप्पल के जो क्वालिटी रहिस ना संगवारी हो, बहुत अच्छा रहिस हे, अउ वो अच्छा अच्छा से डिज़ाइन भी रखा है वहाँ। त नहीं रहिस भैया ह, तेकर सेती हमन दूसर दुकान म खरीदे हन। त हर्षु के लिए मिल गे संगवारी हो, अउ इशिता के लिए तो नहीं मिलिस हे चप्पल अच्छा डिज़ाइन वाले, त ओकर लिए एकदम सिंपल देखो कइसे मन करके वो पसंद करिस हवय, ओकर लाइक मिलतेच नहीं रहिस हे, छोटे साइज के रहिस हे, तब इसे खरीदे हन ओकर लिए। त ओकर बाद संगवारी हो हमन गे हन अपन जेठ जेठानी के यहाँ, भैया के यहाँ, मंझला वाले भैया के यहाँ, बिरला में रहिथे ओमन ह। त चलो फिर ओकर घर ला भी थोड़ा सा दिखा देथन। अभी फिलहाल गर्मी के छुट्टी रहिस ना संगवारी हो, तो दोनों झन टीचर हे, तेकर सेती ओमन ह गर्मी के छुट्टी रहिस ना, त पूरा घर ला पेंट करवाए हवय। वैसे तो समय मिले नहीं, है नहीं। त देखो मैं ह वहीं हवा रूम में बैठे हव, त चलो मैं ह आप मन के साथ थोड़ा से क्लिप निकाल देथव रूम के, ऐसे क्लिप निकाले हव संगवारी हो। त आप मन मोला कमेंट सेक्शन में जरूर बताओ कि हमर ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे। अउ जो भी हमर चैनल में नया हो तो प्लीज़ प्लीज़ संगवारी हो, हमर चैनल ला लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कर दूहू। शेयर जरूर कर दूहू संगवारी हो अपन फैमिली मन के साथ, अपन संगवारी मन सन, अपन परिवार के सदस्य मन के संग, ताकि हमर ब्लॉग भी अच्छा से आगे बढ़ सके संगवारी हो। आप मन के मया अउ दुलार से। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।